रिकॉर्डिंग बाय धर्मराज स्टूडियो बलवाहा सहरसा। डीजे विकास रहे सखी के हमारा शादी गइल रही देखे हम बाराती। रहे सखी के हमारा शादी गइल रही देखे हम बाराती। रहे छौरा उका पाती हमर दाब दिले छाती। रहे छौरा उका पाती हमर दाब दिले छाती। कैसे कही हम बतिया सखी। लेके आइल रहे उ अपाची सखी। चुमा लेके भागल उ त गाछी सखी। लेके आइल रहे उ अपाची सखी। चुमा लेके भागल उ त गाछी सखी। ए हो सखी सुन न हो हमरे पर नजर गइल बाऊ गर हो। आके पीछा से गइल बाऊ लड़ हो। तनी सामनवा में लागत रहे डर हो। उतने में सखी खेला भइल अलबत हो। ए सखी का हो गई। हाँ हाँ हमरे पर नजर गइल बाऊ गर हो। आके पीछा से गइल बाऊ लड़ हो। तनी सामनवा में लागत रहे डर हो। उतने में सखी खेला भइल अलबत हो। तनी कके समाइल मारत रहे ये सटाइल। तनी कके समाइल मारत रहे ये सटाइल। उ लवंडा सखी लेके आइल रहे उ अपाचे सखी। चुम्मा लेके भागल उ त गाछी सखी। लेके आइल रहे उ अपाचे सखी। चुम्मा लेके भागल उ त गाछी सखी। रिकॉर्डिंग बाय पप्पू राजा। हमके भिरा के सखी होई काटा। खिचली हसन सीना से दुपट्टा। उ त हवे हेरेम्पी रंगीला। मोहित हिलावेला जिला सहरसा। ए सखी का बताइए कर लीला हो। हाँ हाँ हमके भिरा के सखी होई काटा। खिचली हसन सीना से दुपट्टा। उ त हवे रेम्पी रंगीला। मोहित हिलावेला जिला सहरसा। उ त हवे पप्पू राजा उखियावे लागी खाजा। उ त हवे पप्पू राजा उखियावे लागी खाजा। रहे लब के उनकर मेटर सखी। लेके आइल रहे उ अपाचे सखी। चुम्मा लेके भागल उ त गाछी सखी। लेके आइल रहे उ अपाचे सखी। चुम्मा लेके भागल उ त गाछी सखी। धर्मराज रिकॉर्डिंग स्टूडियो बलवाहा सहरसा।